का कही? कि केऊ बेर देखो है पहाड़ में, केऊ बेर देखो है पहाड़ में ठलुअन के संग। एक नहीं। केऊ बेर देखो है पहाड़ में ठलुअन के संग, लड़कन के संग, बरतियन के संग, ढोलकवारे के संग। एक बार नहीं मिला मैं, कई बार देखा मैंने। पार में मिले हमें को 2 बजे, कबहूँ 3 बजे, समझ में नहीं जात काय के नाने। पहाड़ में केऊ बेर देखो है पहाड़ में लड़कन के संग, ए ठलुअन के संग। तुम जात काय के नाने जात? हम तो नहीं जाते। अरे जाओ। तुम तो झूठी बोल रहे। परसों ही हमने मुलाम भाई साहब ने मिल के देखो तुम्हें। अच्छा। हमें तो ऐसे नगर, ए ठलुअन के संग, केऊ बेर देखो है पहाड़ में, केऊ बेर देखो है पहाड़ में ठलुअन के संग, केऊ बेर देखो है पहाड़ में। बेटे, काय? तुमने केऊ बेर देखो, लेकिन हमें सुनो। बोलो। केऊ बेर देखी तोरी बहन को ठलुअन के संग। के संग। केऊ बेर देखी तोरी बहन को, केऊ बेर देखी तोरी बहन को ठलुअन के संग। केऊ बेर देखी तोरी बहन को। लेकिन रश्मि जी। बोलो। सांची मैंने कह दई तोसे। अच्छा। सो ते मोसे ऐंठ रही। हम तो बिल्कुल नहीं ऐंठ रहे। हमें सब पतो है भी। तुम्हें कछु पतो नहीं है। है नहीं है। हमें पतो नहीं है। ये नहीं करी, पतो नहीं है। सांची मैंने कह दई तोसे, सो ते बेला ऐंठ रही। लेकिन बोलो। 900 चूहा खाए बिलई का, अब कै तब पे बैठ रही। काय? बोलो। अबे तुम परसों की बात बताओ। परसों का कर रही थी त्योहार में। ढंग से बोलो। परसों ते का कर रही थी हार में लड़कन के संग, ठलुअन के संग, ढोलकबारे के संग। अच्छा। दो ही जनी का कर रहे थे, केवल इत्तो पूछ रहे हैं हम तो केवल। लकड़ियां कड़ियां करवे गई थी कि बकरियां चरावे गई थी? हम तो कछु करवे नहीं गए थे। तेंदू के पत्ता टोरवे गई? कछु भी नहीं। परसों का कर रही थी त्योहार में लड़कन के। एक बात बताएं, जे आज की जय माता दी स्टूडियो वाले भैया संतोष, कुंदन और दीपक भैया, इनके संग तो नहीं कर रही थी कछु पार में? नहीं तो, तुम देख रहे थे। संतोष, हमें अंदाज है, सही तुम ही बता दो यार। हते सही में ये, तुम दो ही जने हते। ले बे कह रहे हम हते भाई। परसों का कर रही थी त्योहार में लड़कन के संग, केऊ बेर देखो है पहाड़। लेकिन बोलो। हमें एक बात समझ में और नहीं आ रही का? का नहीं आ रही? आज तलक जा समझ न पाई, ते मरतई है कौन पे। ये आज तलक जा समझ न पाई, ते मरतई है कौन पे। और बोलो। अरे बात करत कितने लड़कन से चिपकी रत है फोन पे। अच्छा। तुम तो पहले ही डरवा लो यार। इसे समझ न आ रही का विचार। अच्छा। ऐसी ना हो भाग जाओ। तुम्हें ऐसो लग रहा? देखो ढोलक वाले की नजर तुम पे है। तो कल देखे ना। समझ न आ रही का विचार में ढलमन के संग, ये लड़कन के संग, केऊ बेर देखो है बहार में। लेकिन अंतिम बात मुलाम भाई से बड़े काम की लिखी है हमने। अंतिम लाइन में क्या लिखा देखें। जोनो चढ़ी जुआनी तो पे, जोनो चढ़ी जुआनी तो पे, बिन्नू मन को करो लो। अच्छा। मौके वो जो ये सीख भी है, ये लोकगीत के माध्यम से कहा। जोनो चढ़ी जुआनी तो पे बिन्नू मन को करो। लेकिन बोलो। हाँ, राम नाम की माला जप के भव से पार उतरो। अगर ऐसो नहीं करो तो? तो का? बालक टंटो हो जे बेकार में, बालक टंटो हो जे बेकार में, ढलमन के संग, ये लड़कन के संग, केऊ बेर देखो है बहार में। केऊ बेर देखो है बहार में ढलमन के संग, केऊ बेर देखो है बहार में, केऊ बेर देखो है बहार में ढलमन के संग, केऊ बेर देखो है बहार।